दुआए मअसूरा। नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की ज़ियारत की तड़प रखने वाले को चाहिए कि हर चाँद की पहली जुमरात को इशा की नमाज से फरागत पाने के बाद बावजू खुशबू लगाकर इस दुरूद शरीफ को 170 बार पढ़े, 11 रात मुसलसल ऐसा ही करे और सो जाए। इंशाअल्लाह हुज़ूर पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की ज़ियारत नसीब होगी। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मुहम्मदिन कमा सल्लैता अला सय्यिदिना इब्राहीम व अला आलि सय्यिदिना इब्राहीम इन्नका हमीदुम मजीद। अल्लाहुम्मा बारिक अला सय्यिदिना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मुहम्मदिन कमा बारकता अला सय्यिदिना इब्राहीम व अला आलि इब्राहीम इन्नका हमीदुम मजीद। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन अब्दिक व रसूलिक नबिय्यिल उम्मी व अला आलि सय्यिदिना मुहम्मदिन व अज़वाजिही उम्महातुल मुमिनीन व ज़ुर्रिय्यातिही व अहलि बैतिही कमा सल्लैता अला सय्यिदिना इब्राहीम फिल आलमीन इन्नका हमीदुम मजीद। व बारिक अला सय्यिदिना मुहम्मदिन अब्दिक व रसूलिक नबिय्यिल उम्मी व अला आलि सय्यिदिना मुहम्मद व अज़वाजिही उम्महातिल मुमिनीन व ज़ुर्रिय्यातिही व अहलि बैतिही कमा बारकता अला सय्यिदिना इब्राहीम फिल आलमीन इन्नका हमीदुम मजीद। व कमा यलीक़ु बिअज़्मि शरफ़िही व कमालिही रिज़ाका अन्हु व कमा तुहिब्बु व तर्दा लहु عدد معلوماتك ومداد كلماتك ورضا نفسك وزنة عرشك أفضل الصلاة وأكملها وأتمها كلها ذكر الذاكرون وغفل عن ذكرك الغافلون وسلم تسليما كذلك وعلينا معهم. اللهم صل على سيدنا محمد النبي الأمي وأزواجه أمهات المؤمنين وذرياته وأهل بيته كما صليت على سيدنا إبراهيم إنك حميد مجيد. اللهم صل على سيدنا إبراهيم وبارك على سيدنا محمد وأزواجه وذرياته كما باركت على سيدنا إبراهيم إنك حميد مجيد. صدق الله العظيم.